प्रयाग क्वीन। ए बिदाई के बेरा के वीडियो ए, जब दीदी ला बिदा करे के बाद भैया ओला गाड़ी म बैठात रहिस हे तब के। सुबह के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। संगवारी हो, दीदी के काली शादी रहिस हे, ओकर बाद अभी हमन आहन लुगड़हीन सुबह सुबह, मतलब रात का नहीं निकल गए, लेकिन अभी भी सुबह होथे। तो आज आही चौथिया परघाई, तो ओकर वीडियो दिखाहूँ मैं आप मन ला। तो काली के बिदाई घोषणा पर वीडियो नहीं बना पाए हूँ, काबर कि एक इमोशनल सीन क्रिएट हो गइस, तो अच्छा नहीं लगे जब सब कोई इमोशनल है तो कैमरा फेस करना अच्छा नहीं लगे, तेकर सेती बिदाई के वीडियो नहीं बनाए हूँ मैं ह। तो आज दिखाहूँ आप मन ला का का होही तेला, तो बन रहो अपन वीडियो में, ठीक है? चलो संगी हो, अभी हमन सब कोई लुगड़हीन वाली मन ह नहा वहा के रेडी हो गए हन। अभी परघाही, फिर जाबो दीदी के ससुराल। अभी परघाए बर लेगे बर आही, त अभी एक ठन भवन में रुके हन, ओती खाना वाना के तैयारी भी होवत हे, तो दिखाहूँ आप मन ला आज, मतलब परघाए के अगोरा मन, परघाही तहन जाबो, तहन आगे के कार्यक्रम होही, ओला दिखाहूँ, ठीक है? अभी ये देखो परघाए बर आ चुके हे, जहाँ हम रुके रहेन साहू भवन में वहींचे। तो ए करा कुछ कुछ नेंग रथे, ओला करथे, मुड़ी कोरथे, अउ लड्डू ला सात बार छुआथे, अउ का बोल, अउ मुखारी करवाथे, यानी कि दतवन। तो वही होवत हे अभी, वही कराए बर आए हे ए करा, ओकर बाद परघा के लेगही घर। तो अभी आ गेन हमन जीजा जी के घर। तो ए करा अभी आरती होवत हे दीदी जीजा मन के, अउ ए करा वो वाला रसम होथे, जहाँ पे कलश में चावल रख के ओला गिराथे पैर से, अउ ना माहुर से पैर के छप्पा होथे ना, वही वाला होइस ए करा। तो अच्छा से वीडियो बनात नहीं बनिस मोला। तो ए करा आते ही तुरंत ना एक घाव अउ मौर सौंपथे दुल्हन दूल्हा के। तो एक घाव फिर से सब्बो लेडीज मन ह इसे गोल भावर घूमथे अउ एक एक करके मौर सौंपथे। तो वही वाला रसम होवत हे, ये देखो। जैसे हमन अपन दीदी मन के शादी में अपन जीजा जी के जूता लुका के नेंग मांगथन ना, वैसे ही लड़का शादी में लड़का मन के फैमिली में शादी के बाद ओकर बहिनी मन ह बाट छेकथे दरवाजा कर खड़े होके, ओमन ल अंदर जाने दे, अउ अपन नेंग मांगथे। तो ए करा वही होवत हे, देखो। संगवारी हो, आज हमन हा लोकड़हीन आ रहे हैं, त आज धरम टिकावन होही, त आज चौथिया घलो आथे। तो चौथिया वाली मन अभी निकल गए हे, फोन आ रहिस हे, तो अभी दीदी मन के जो चुरमुंदरी रसम अउ कुछ कुछ रसम होथे ना, कंकर मोर छुड़ई, वो वाला रसम होथे, वो बाहर में शायद हो गए कि होवत हे, नहीं पता। मैं तैयार होत रहूँ, पता नहीं। तो चलो जाथन, देखथन का का होथे तेला, चलो। तो अभी तो टिकावन बैठ गए हे। देखो, जो चुरमुंदरी रसम अउ कंकर मउर छुड़ाए वाला जो रसम होथे, वो तो हो गे, काबर कि मैं दीदी ला तैयार करे के बाद खुदे तैयार होए बर चल दे रहेंव अउ कुछ कुछ काम करत रहेंव, सामान मन ला एती ओती सकलत रहेंव, तो वो वाला रसम ला नहीं दिखा पाए हूँ आप मन ला। तो ए करा अभी टिकावन बैठ गए हे, तो टिकावन ला दिखात हूँ आप मन ला। ये दीदी के सास ससुर हरे, जो अभी टिकावन टिकत हे। एकर बाद इहाँ के फैमिली मन ह पाँव पखारही अउ का बोलथे, टिकावन टिकही। बैठा, बैठा, बैठा। डॉली, अउ जेकर शादी होइस आज, ओला का मानबे? चाची। अउ मोला का मानबे? चाची के बहिनी होता? मौसी। तो संगवारी हो, अभी हमन चौथिया आए हैं, सॉरी, लोकड़हीन आए रहेन, तो अभी ओकर बाहर में टिकावन वगैरह होथे, त मोला असकट लागे, तेकर सेती मैं अंदर में आ गे हूँ। अउ डॉली, ते मोर वीडियो देखथस? नहीं देखस? आ गए उन लोग। तो चौथिया वाले मन आ गे, अभी हमन ओला परघाए बर जाबो, तो चलो जाबो, हमर दाई ददा मन सबो झन आए हवे, मम्मी पापा भाई बहिनी हमर घर के मन सब कोई आ गे अभी चौथिया में। तो मतलब परघाए बर जात हन, चलो जाबो संगवारी हो, चलो। चौथिया वाले मन आ गे हे, अउ लेकिन परघाए नहीं हे, त हमर भाटो हा हमर मन बर, भाटो मन ला अपन सारी मन बर अब्बड़ मया लागथे, त अतना गर्मी हे कि ना भाटो हमन ला ठंडा पियाथे। देखो ना भाटो, ए देखो, भाटो हमन ला दू बाटल माजा लेके पियाइस हवे। तो दुकान में लेते, वो कहाँ में लेते? जंगल झाड़ी में तो। कहीं नहीं है ना, ग्राउंड से का मतलब, चेहरा से मतलब है। ये। चीयर्स। पानी रखे, काम में जाए, पानी। अब हमन ला यानी कि चौथिया वाली मन ला परघा के लेगही फिर से एक बार बाजा में मस्त नाचत गावत। ये तो वही वाला रसम आप मन ला दिखाए रहे हों ना कि समधिन मन आथे त ओकर गोड़ धोथे, उही वाला रसम हरे। तो सबो कोई के गोड़ धोथे। चौथिया आहे ना, जतना झन मन हो, मन एक बार फिर से दीदी करा मिले बर आहे। अब पता नहीं दीदी से कब मिलही न कब बिदा हो गे, त तेकर सेती एक घांव मिल लेथन करके मिले बर आहे सब कोई दीदी मन के। त एकर गोठ बात चलत हे ओकर मन के। त चौथिया सिरा गे, देखते देखत शादी घलो सिरा गे। तो अभी हमन घर आ गे हन, यानी कि लड़का वाला मन के घर से बड़ी माँ के घर आ गे हन, सब कोई उतर गे बस से। आज के चौथिया के कार्यक्रम कुछ ऐसे रहिस हे। तो अभी आ गे हन हमन हा घर, और मैं कुछ ज़्यादा बोले के हालत में नहीं हों, काबर कि 3-4 दिन से सोए नहीं हों, तो नींद आत हे। तो ठीक है, आज की वीडियो ला बस अतकी दूरी रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।